त राम राम अउ जय जोहार संगवारी हो। अउ आप जम्मो झन के मया अउ आशीर्वाद ले कल के जो शो रहिस मोर बहुत बढ़िया गिस हवय और बहुत ज़्यादा रिस्पॉन्स आइस हवय आप मन जम्मो संगवारी मन तरफ ले। और बहुत ज़्यादा डिमांड भी हो गइस एक समय, तो वहू मन परेशान हो गइस, वहू मन कमेंट करे लग गइस कि बस हो रहा है थोड़ी देर में मेरा कार्यक्रम, इसे करके। तो अतेक मया बर बहुत बहुत धन्यवाद। तो जो कल के जो हमर लाइव रहिस हे, ओकर जो मोर सेशन हे, मैं आप मन के बीच शेयर करत हूँ, काबर कि बहुत झन सुबह सुबह उठ नहीं पाइस, काबर हर कोई, मैं समझ सकत हूँ तुहर मन के दुख ला कि हर कोई, मतलब, ज़्यादा झन मोर असन उंघर्रा हरे युवा मन ह, जेन आराम से उठथे। तो ज़्यादा बात नहीं करते हुए पहली सीधा वीडियो के तरफ चलथन। तो पहली वीडियो देखा। त अमेरिका में रहइया जम्मो छत्तीसगढ़िया दाई ददा, दीदी बहिनी, भैया भौजी अउ उकर लइका पिचका मन ला घनश्याम मिर्झा छत्तीसगढ़िया तरफ ले प्रणाम हे, जोहार हे। संगे संग आप जम्मो संगवारी मन ला छत्तीसगढ़ स्थापना दिवस के 20वां बछर पूरा होए के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना हे टेक्टर टेक्टर। त मैं आप मन ला, अरे दाई, ते कहाँ लागिस? मैं अमेरिका में लाइव हूँ, मोर पूरा दिमाग। अमेरिकापुर में? अरे अमेरिकापुर नहीं कहा है मोर माँ, वो अंबिकापुर हे जेन ला कहाथस। ये अमेरिका है, विदेश, फॉरेन, बहुत दूरिहा है। अच्छा, जिहाज चढ़ के जाथे तइसने? हाँ, तोला पता चल गया कि अमेरिका जिहाज चढ़ के जाथे। हाँ, मैं छत्तीसगढ़िया, मोला सब पता है। ते छत्तीसगढ़िया हरस? हाँ। सही में ते छत्तीसगढ़िया हरस? हाँ भाई। गऊ पार तो। अब गरवा पूछी ल धरे कहो का? मतलब ते हर छत्तीसगढ़िया हरस? अब पूछे तो सिर ला फोड़ दूँ मैं। देख, धमकी उमकी मत दे, मस्त प्यार से पूछत हूँ, एक सवाल के मोर जवाब दे दे, ठीक है? हाँ, पूछ। टूरी मन मतलब तुमन छत्तीसगढ़िया हरव? हाँ। तो छत्तीसगढ़ीन कोन हे? ओहो, हमीच मन हरन। मतलब छत्तीसगढ़िया घलो तुहीच मन हव, छत्तीसगढ़ीन घलो तुहीच मन हरव। हाँ। मतलब लड़का मन के चीज बउरे बिना इकर मन के काम नहीं चले। एक तो हमर मन के जींस ला पहिरथे, ऊपर से टॉप कहिके का कहिथे, हमर मन के टी शर्ट ला पहिरथे, हाफ पैंट ला वा कहिथे, शॉर्ट्स कहिके पहिरथे, अउ तो चुंदी घलो हमरे मन असन कटवाथे आजकल। भगवान न करे एकर मन के दाढ़ी मेंछ आ जातिस ना, उहू ल रख लेतिस एमन तो। Shut up. काय शट अप? उहू म नहीं एकर मन के संगवारी, मतलब शौक नहीं बुझातिस टूरी मन के, उहू म सागर चोटी है, अउ नहीं तो वहाँ डम्बलडोर असन एमन रबड़ बांध के घूमतिस एमन। ले भाई गे, एक ठन के आंसर नहीं दे त का होगे? ले अउ काहीं पूछ। अउ काहीं, चल जनउला पूछंव। अरे नान नान छोटे छोटे रहा त डोकरी दाई नहीं पूछत रहिस वो। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। पहेली? हाँ, हाँ, ले पूछ। पूछंव? पूछ। जवाब दे डलबे। अरे मोर जवाब से तोला लाजवाब ना कर दंव त मैं भी छत्तीसगढ़ीन नहीं। कैसे कैसेट पलट गे एकर? अभी छत्तीसगढ़िया बन के घूमत रहिस, अब छत्तीसगढ़ीन हो गे। चल ठीक है, चिंता मत कर, मैं सवाल पूछत हूँ, ठीक है? लेकिन मोर एक शर्त है। देख, पैसा वैसा भर मत मांगबे, एकदम गरीब आदमी हूँ मैं। हाँ, एकर मन करा मांग, बिकट पैसा एकर मन करा। हाँ। ले ओला छोड़, मैं मोर शर्त ला सुन। चल बता। ते पहेली ला ना बने गा के स्वर में सुना। एक तो मैं फटहा बांस, ऊपर से स्वर में, सुअर डरा गेच का? ले चल, मैं सुअर में गात हूँ, ठीक है? त चलो, गाऊं? गा। जय छत्तीसगढ़ महतारी, रक्षा कर दे वो। दूर देश तोर मइके टूरी। Oh no! अरे गांव शहर ससुरार, अउ खार गली तोर डौका खड़े, अउ घर घर मा परिवार। चल बता जवाब। ले भाई, तिही बता, का हरे? तोला नहीं पता? ले ना, मोला नहीं पता, ते बता का हरे? चल ठीक, एती आ। बिजली ताय। बिजली? ओ कैसे होइस? ए बिजली कहाँ ले आहे? कोरबा से। जब कोनो कहीं ले आथे त का होथे, ओकर मइके होथे वहाँ। हाँ। वहाँ से आहे गाँव, गाँव शहर में आहे बे। ठीक है, समझ गेस ना? हाँ। हाँ, तो वहाँ ले आहे, एकर ससुराल का होगे गाँव शहर। हाँ, तो गली खार ओ काय? हाँ, डौका ल पूछे। हाँ। अरे बांगलेड़ी, अब देख, गांव शहर में का बोलथे, मतलब खेत खार में काय कहिथे, खंबा सन खड़े रहिथे ना, एकदम तनियाए खंबा हा, वही तो ओकर डौका होइस बही। त ओकर परिवार ओ का हरे? आहा, अरे सब घर में छोटे बड़े, अतना बड़ से लेके अतेक बड़ तक लाइट लगे हे, वही तो ओकर परिवार है वो। ले भाई के, ते पूरा इंटरनेशनल में इंसल्ट करत हस। इंसल्ट के स्पेलिंग भी पता है तोला? Shut up. चल ओकरे बता दे। भाग रोगहा, आज के बाद ते मोर से बात मत करबे। अरे यार, देखो संगवारी हो, अगले बार ना मैं अमेरिका आहूँ तो भले बढ़िया से मैं फरिया के बता दूँ। अभी मोर गर्लफ्रेंड रिसा के चल दे, मैं मनात हूँ, ले मैं जात हूँ। अउ हाँ, I love you 3000। अब रुक ना वो। तो बस अतना ही, काबर कि समय सीमा बहुत कम रहिस मोर पास में, मोला 3 मिनट बस दे रहिस हे, लेकिन मैं थोड़ा से 4.5 मिनट के कर दे रहे हूँ वीडियो ला। और 3 मिनट में का होही यार, ठीक है, स्टेज में तो 20 मिनट तो हमर मन के इसने निकाल देथन हमन ह, हाय हेलो एती ओती करते हुए। तो समय सीमा बहुत कम रहिस मोर पास में, तो फिर भी मैं जतना हो पाइस हे ओतना कम समय में ओतना आप मन के बीच दे के कोशिश करे हूँ। कैसे लगिस एमा जो मैं जानकारी दे हूँ शुरुआत में छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िन वाले, मोला मालूम है 99% लोग ला एकर जानकारी नहीं है। तो ये वीडियो कैसे लगिस हे बे, कमेंट बॉक्स में ज़रूर बताहू। हमर वीडियो ला शेयर करो, ये वाले वीडियो ला, और बताओ कि हम कहाँ तक पहुँच गए छत्तीसगढ़ वाले मन ह। और नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो। बस अतना ही बोलना रहिस हे। तब तक के लिए राम राम, जय छत्तीसगढ़ महतारी।